महाराज। अच्छा। भोलेनाथ के मूर्ति ले पधारे हंव। हो। तब पूजा करे के अधिकार केवल मोर हवे। हाँ। मोर मंदिर में कोई माईलोगिन झन जाए। झन जाए। माता गंधारी धोवा चाउर बेल पत्ता लिए। हाँ। अउ भोलेनाथ के मंदिर में जावत हे, हे भोलेनाथ, जेन तोर दरवाजा म आथे कोई खाली हाथ नहीं जाए। नहीं जाए, हाँ। रावण पूजा करे तो रावण ला 10 ठा मुड़ी दे हवस। दे हवस। बानासुर पूजा करे तो बानासुर ला 1000 हाथ दे हवस। हाँ जी। अउ भस्मासुर पूजा करे तो भस्म कर दे हवस। दे हवस। सात सखी आगू, हाँ। अउ सात सखी पीछे लेके। अच्छा। माता गंधारी भोलेनाथ के मंदिर में जावत हे। जावत हे। भोलेनाथ के